चलो निकल गए। पुलिस वाला निकाल कर मैं कैसे चलो, चलो, चलो। ले ले। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी ब्लॉगर में। अउ मैं सरस्वती ठाकुर आप मन के स्वागत करत हूँ आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल में। तो संगवारी हो, हमन जाथन अभी चुलमाटी, शाम के टाइम हरे। अउ मैं हा दिखाई नइ देवं वीडियो में, काबर कि मैं ही शूट करत हूँ वीडियो ला। अउ अंधेला आवत हे संगवारी हो, तो थोड़ा से एडजस्ट कर लूहू। ते मन हरे दीदी जीजा जो बने हे ढेड़हिन अउ ढेड़हा, तो हमन चुलमाटी आ हन ना, तो दीदी ह चुलमाटी के जगह ला अभी पूजा उजा करत हेवय, दिया बत्ती जलात हेवय ये जगह। अउ जो पर्रा हे, दू ठन दिखत ना, वो पर्रा हरे। अउ ये करा हरे हमर पारिवारिक दादी ह, जो मजाक करत हे दीदी ला, मतलब चिढ़ावत हेवय, तो वैसे करे जाथे, मतलब वो अपन अपने हरे। तो ये बेकर नाच गाना भी चलत हेवय। तो यहाँ पे दिया बत्ती जलात रिहिस हेवय, तो टीका वीका करत हेवय। अउ जो पर्रा में रखे ना, तो गोबर के और चावल के, मतलब भात के मुठिया बनाया जाथे संगवारी हो, सात ठो, चार ठो भात के अउ तीन ठो गोबर के मुठिया बनाथे, ओकर भी रखथे अउ पूजा उजा करथे। ओकर सब झन के चलत हे डांस। त संगवारी हो, ये करा मतलब जो ढेड़हा बने हे ना जीजा जी ह, ओहा मतलब सब्बल से कोड़त हेवय, मई सब्बल में कोड़े जाथे। तो एकर सब मिट्टी कोड़त ना, तो ओला चाची मन ह झोंकथे अपन अछरा में, अउ सब्बल ला जो मिट्टी कोड़थे ना, ओला सात झन हाथ लगाए लगथे। तो दीदी जीजा अउ सब झना, मतलब दो चार झन अउ हाथ लगा के कोड़त हेवय, अउ सब झन ह मिट्टी ला झोंकत हे। तो वापिस आत हन संगवारी हो चुलमाटी से, तो ये जगह मंदिर हे, तो मंदिर जगह भी पूजा उजा करथे, तो यहाँ पर भी रुके हन पूजा करे बर। अउ ये देखो, ये हरे सजावट घर के, मतलब मंडप के, मंडप ला सजावत हेवय। अउ मिट्टी लाए के बाद संगवारी हो, अब हमन जाथन मंगरोहन परघाए ला, काबर कि मन रातेच कन तेल हल्दी चढ़थे ना, हमर गोंड़ जात में ऐसे चढ़े जाथे। तो हमर मंगरोहन परघाए ल गे हन ना, तो वहाँ सब डांस वांस, सब बाजा वाजा लेके गे रहेन, तो सब डांस वांस करत हे वहाँ। अउ वहाँ से आ गे हन अब, तो दीदी ह मतलब पर्रा पकड़ के सात भांवर घूम के ओला रखे जाथे। तो आप मन वीडियो में बने रहो, एंजॉय करो। तो घरे में ये साइड खाना वाना के इंतजाम भी करत हेवय। तो दो झन मतलब पड़ोसी बुलाए रहिस हे, बहुत झने मतलब खाना बनाए बर बहुत झने सब मेहमान आ गे रहिस ना, तो बुलाए रहिस हेवय बड़ी माँ ह खाना पीना बनाए बर। अउ ये हरे हमर डिहवारिन दीदी मन ह, काबर कि डिहवारिन बिना काम नइ चले, तो आगे हे ओहू दीदी मन ह। अउ अब मतलब अब मंडप ला अब सजावत हे संगवारी हो, ओ सब जो का बोलथे, जो मंगरोहन वगैरह लाए रहिस ना, ओकर पिढ़ुली बनाए हे, काबर कि जो दूल्हे राजा या दुल्हिन मन बैठथे ना, तो पिढ़ुली में ओला सब ए करा लगावत वगात हेवय। आप मन देखो, तो ये देखो पूजा उजा करके सब पूरा लगा दे हेवय। अउ अगला वीडियो में आप मन ला तेल हल्दी के वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। सब एकरा मतलब पूजा पचटही करके, जो ये दोषी बोलथे, ये दोषी हे अउ ढेड़हिन ढेड़हा मन एकरा पूजा उजा करके लगाए जाथे। तो आप मन ला मोर वीडियो कैसे लागथे संगवारी हो, कमेंट करके बताहू। अउ अच्छा लगिस होही त लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। तब तक दो मोला विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवा संगवारी मन सब्सक्राइब कर लू।